एक्सीडेंट पे थियो असांजो ऐं उते असां नूरियाबाद वटि असांजे दोस्तनि जो एक्सीडेंट थियो वरी उनखे खणी करे असां सिविल अस्पताल हैदराबाद आयासीं वरी उनखे फारिग करे जेको आहे मां कराची पहुतुसि आइन माहिर साहब मूंखे गाॾीअ मां जीअं लथुसि त तीअं मूंखे फाकुर विझी करे मूंखे चई त स्टेज ते अचो ऐं स्टेज ते वियुसि साईं छा ॻाल्हाया दोस्त किथे आहिनि चई साईं हू विया आहिनि सर सेक्रेटरी उते जेका आहे गंजाणी पई हले अच्छा वो तो मुझे ॻाल्हाइण त फुज़ूल पर पोइ बि उन हूंदे बि लाड़काने जो माण्हू आहियां मोहन जी दरी मिटीअ जो ठहियल आहियां जिथे शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो साहब मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा जहिड़ा अज़ीम लीडर हुजनि ऐं उन ई पाड़ी में उन इलाइक़े में रहंदड़ आजन सियाल भी हुजे त आउं ते हिकिड़ी उस्ताद इनकलाब जी ॻाल्हि कई इनकलाब ईंदो त हितां ईंदो इन कराची प्रेस क्लब वटि ईंदो ऐं अॼु असां उन तरफ़ वधी रहिया आहियूं इंशाअल्लाह रहमान वो ॾींहुं साबित कंदो त इनकलाब जी सूरत हाल कीअं थींदी आहे कीअं दोस्त आइनी दीवार बणिजी विया आहिनि कंहिं शइ खे कोन था ॾिसनि त कोई केरु ईंदो उहो अची को अॻवानी करे उस्ताद जेको बि ईंदो असांजी अखियुनि ते उहो असांजो रहबर असांजो अॻवान आहे जेको बि ईंदो असां हुनजे गॾु हलंदासीं ऐं उहा दिलि हाजी शफ़ी मोहम्मद सच साहब में आहे साईं सिकंदर साहब में आहे वो वॾे जवाब खोसे में आहे दोस्तों 7 जून जो ठहियल ठुकियल हिकिड़ो प्रोग्राम उस्तादनि खे कराए बीमा उहो बि ततल रोड ते वेठो हुयो का ख़बर न पई पवे त दोस्त छा करे आया आहिनि चई बाबा सब मुतालबा तस्लीम एग्री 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 बाबा कब सही हो साचो से बाबा ये त कम अफसोस में वेजी आसे असां अफसोस में वियासीं असांजी ॻाल्हि सम्झ में न पई अचे त ही दोस्त छा करे आया गाॾियूं न चढ़िया निता हलिया विया वर्किंग कमेटी जो इजलास थियो पंहिंजनि दोस्तनि चयो बाबा इजलास में कीअं थो वञी बाबा इजलास असांजो आहे इदारो असांजो आहे बाबा हाजी शफी मोहम्मद जो आहे सिकंदर जो आहे अतीक जो आहे साईं जो आहे साईं जो सभिनी जो आहे इदारे में कीअं वेंदासीं इदारे में वियासीं साईं वारा मोहम्मद बच्चन साहब वारा वियासीं छा असां कंहिंजो पैगाम खणी वियासीं पंहिंजे दोस्तनि जो खणी वियासीं दोस्तनि जो पैगाम खणी वियासीं उनखे चयोसीं त ही दोस्तनि खे तव्हां घुरायो ही दोस्त ईंदा नाराज़ आहिनि चई साईं कमेटी था ठाहियूं कमेटी ठहियूं उहे लाभ हासिल न करे सघियूं कमेटियूं जस आहे साहब खे जंहिं इजलास कोठायो हिते इजलास कोन हुयो हिकिड़ी मिलापो हुयो दोस्तनि जो जेको जेका उन हिकिड़ी रखी त सीनियर जेके उस्ताद जेके रिटायर थी विया आहिनि उनखे माण्हुनि खे जेका आहे का प्रोग्राम कयो ऐं उहो प्रोग्राम थियो उहा प्रोग्राम में जेके दोस्त हुया मां सीनियर दोस्तनि खे जेका असांजी क्रीम हुई जिन खे असां इज़तूं ॾेई करे सॼी सिंध मां कटे करे असीं स्टेज ते विहारियोसीं सभु दोस्त असां हेठि वेठा हुयासीं मां उन्हनि ॾे हथ ॿधी करे हुननि खे अर्ज़ु कयो त मुंहिंजा दोस्त मूंखे बचाए ॾियो त माण्हू चवनि पिया त हिन जा दोस्त कहिड़ा आहिनि हे त वेठा अथसि मां चयो बाबा ही दारनि में अचनि दोस्त मुंहिंजा उते असीं ॻाल्हायूं उते जेको असां मौक़ुफ़ रखियो आहे उन मौक़ुफ़ जी जेका आहे ताईद ते जेका मां उते रखिया हुया ऐं त हुननि जे इजलास में वाक़ात बि करे आयुसि ॿार अची मूंखे बचायो चए साईं असेंबली कोन्हे का मां चयो असेंबली कीअं न आहे असेंबली आहे मुझे इदारो है मुझे असेंबली आए हिते मूंखे ॻाल्हाइण जो हक़ आहे पर जेकी मुंहिंजी ॻाल्हि खे नथा मञो त वाक़ात थो कयां मूंखां पोइ मुंहिंजो बहादुर अॻवान सिला शहदाद कोट जो और मुमताज़ वॾो साहब
वो भी वॉकआउट करे निकिरी आयो। साईं डिवीजन लाखाने जो सदर अलीगुल चए जे आज तू नथो वे तो मां छो अचां। उहा निकिरी आयो, आया अची भाकुर में तो सभई दोस्त अची असा के तो ठीक है नाराज भी थी खा भी थी ना है जेका कमेटी ठायो उन कमेटी जो समरियो निकतो है साहब जेका फेसबुक ते रखे फजर जी नमाज पढ़ी करे रखे तो फेसबुक ते त असा इजलास में अचूं था। इजलास 20 तारीख इजलास में अचूं था। 20 तारीख 15-20 मिनटन का पो वरी जेको है ने उन दोस्तन जी जेका खबर लगी त जी इजलास जेको है ने मुलतवी कर दो। आ फोन कई लगाई मरकजी सदर साहब के मुझे काबिल एहतराम अज भी असा उन जी इतनी इज्जत करना है। हाने भी असा जो दुआ हाने भी असा जिरान भाई करे हाने भी असा गद्दो हले असा जे मसलन के सिधो करे नी जेके मसला मुजा मसला ना उस्ताद जा मसला है सिधा करे दे असा के काबिल इज्जत आ काबिल एहतराम आ अज भी न कदो तभी काबिल इज्जत आ काबिल एहतराम आ। कने आ फेसबुक ते या के किस्म की का शक्ल कोन रखी है के दिखला दोस्तों उन दोस्तन के सोचो खपे तो 19 तारीख का इजलास मुलतवी न करला। साईं मुझी फोन अटेंड न कई वरी रिप्लाई न ॾिनई कुछ टाइम का पो भी जब फोन कया उन का पो मां जमाल साहब के फोन कई जमाल साहब ही शाय इजलास जो मुलतवी थियो जैसे इजलास तब पंजो जेके हुयूं गालियूं हुयूं वो त गवर्नमेंट मने चुकी है एग्री थी वई है सजी शय थी वई है इजलास जो को तो हुयो कोन मां इजलास में असी अचूं तवा के हार पाइयो आ ही हेडो सारो जेको पहाड़ ता टुकियो अपग्रेड वालो असी त अचूं तवा के गुल पलाणे ला यार कभी का तनकीद का कोन पियो चा गुल पलाणे ला पिया अचूं। फोन दोस्त बंद कई ओके सर ठीक है दोस्त चवन था इजलास में दोस्त न था अचन वो साईं ॾेई छॾियो त मां इजलास में अचां थो इजलास मुलतवी 20 तारीख़ कयो दोस्त था चवन त 15 ॾींहंनि जो जेको आईनी मार जेके दोस्त आहिनि उहे चवंदा त 15 ॾींहं खां पोइ जेको आहे न जेके दोस्तनि सही ॾिनियूं आहिनि त 15 ॾींहंनि खां पोइ उते ही वरी उन दोस्तन चई सही को सिजावल में वेठो को बदीन में वेठो को लाड़कान में वेठो किथों है ये जेके सही की थी अरे बाबा अलाए छा तो दे सऊदी अरब का पासपोर्ट तो अचे 5 मिनटन में जेको हुआ शय तैयार थी करे हमरा एयरपोर्ट ते चढ़ी निकतो हले तो वने शाय मसलो आ चेक अचे थी चेक पास थी वने सही सा हुआ उन वरी 15-20 मिनटन का को शायद हुआ बंद करे से